विद्यार्थियों, कल्ह पाण अदबी गुलदस्ते में जेका हिकु कविता आयल आहे ग़रीबनि जी झोपड़ी बेवर साहब जी लिखियल आहे, उन जे बारे में ॼाण हासिल करे रहिया हुआसीं त ग़रीबनि जी झोपड़ी जेका आहे हिकु बख़्शीश आहे ग़रीबनि जे लाइ। उन ग़रीबनि जी झोपड़ी जूं विशेषताऊं ॿुधाईंदे अॻिते बेवस ॿुधाए थो त छांगे छनो अॼाऊं जो लामन, इहा पाण कल्ह पॉइंट कईसीं त छांगे छनो अॼाऊं जो लामन लखनि मंझा। छांगे माना ॻोल्हे ॻोल्हे करे जंगल जूं जेके कख पन ॻोल्हे करे उन्हनि पंहिंजो छनो, उन्हनि पंहिंजो आधार अॼो आहे, पंहिंजी झोपड़ी अॼी आहे। सादो अचो सिटियाऊं पुराणनि पखनि मंझा। पुराणा पख कख गॾु करे करे उन्हनि पंहिंजो ठांव अॼो आहे, पंहिंजो घरु अॼो आहे। काढो कढियाऊं कड़ब जे कमनि, इहे जेके आहिनि जंगल जा जेके कख पन थींदा आहिनि उन्हनि जा नाला आहिनि। उन्हनि पननि कखनि खे गॾु करे करे उन्हनि पंहिंजी झोपड़ी ठाही आहे। पोरियो पटियाऊं पाण ते सर्तन सखनि मंझा। पंहिंजो पाण में दोस्त साहेड़ियूं मिली करे करे पाण ख़ुदि ई पोरियो कयूं। न मज़दूर जी ज़रूरत, न पोरियत जी ज़रूरत, ऐं न मकान ठाहिण वारे राज़े जी कंहिंजी बि ज़रूरत उन पे कान पई। मुफ़्त मदद ते आया मची मुड़स थी मिड़ी। हू मुफ़्त में ई बिना कंहिं उजूरे जे ई उन्हनि पंहिंजी झोपड़ी अॾे विरधी। इन्हीअ करे उन्हीअ झोपड़ीअ में जेके रहंदड़ माण्हू आहिनि उन्हनि जी दिलि जेका आहे पवित्र आहे, साफ़ आहे, उज्जवल आहे। उन्हनि जी झोपड़ीअ खे कॾहिं बि तूं न झोड़जांइ, मतिलबु उन में उन्हनि जे माण्हुनि जी दिलनि खे न ईज़ाउ ॾिजांइ, न उन्हनि जी झोपड़ीअ खे कॾहिं बि टुटणु ॾिजांइ। नेक्स्ट पॉइंट आहे, जंहिं ते न नक्शबाज़ खे को नाज़ थो रहे, उहा झोपड़ी जेका आहे उहा तमामु सुठे नमूने सां अॾी वई आहे। उन ते नक्शबाज़ माना नक्शो ठाहींदड़ कोई बि कोन्हे को, उहो उन ते नाज़ नथो करे, उन ते गर्व नथो करे, उन ते घमंड नथो करे। राज़ो ॾखण न जंहिं ते को लोहार थो वञे, उन में न राज़ो थो वहे, न ॾखण, न लोहार जो कोई कमु आहे। हूअ त सिर्फ़ु सिंपल कखनि पननि सां अॾी बीठी आहे हवा में, ऐं बिल्कुलु ई जंहिंजो को आधार कोन्हे। इन्हीअ करे उन ई झोपड़ीअ जी तूं हमेशह पत रखजांइ। चूने पथर या सिर जो न सिर बार जो, उन में न चूने जो कमु आहे, न पथरनि जो कमु आहे। हूअ सिर्फ़ु हिकु चङी तरह सां हिकु अडोल जेका आहे उहा झोपड़ी ठही बीठी आहे। ग़रीबनि जी जेका झोपड़ी आहे उनखे नक्शबाज़ ते को बि नाज़ कोन थो रहे, न को उन ते राज़ो नाज़ थो करे, न ॾखण न लोहार जी उन ते ज़रूरत आहे। चूने पथर या सिर जो सिर बार सां सहे थी। महसूल जाइ गाह ते हेठां न जा गहे, उहा बिल्कुलु ई सुरक्षित आहे। उन खे कंहिं बि बार सहण जी का बि ज़रूरत कीन आहे। मसवाड़ बेहिमार जी आहे न जा पिड़ी, उनखे कंहिंखे उन झोपड़ीअ में रहंदड़ माण्हुनि खे कंहिंखे बि मसवाड़ ॾियण जी, मतिलबु कि उन ते किरायो ॾियण जी का बि ज़रूरत कान्हे का। इन्हीअ करे उन्हनि जी झोपड़ीअ जो रखवालो ए प्रभु तूं ख़ुदि पाण थिजांइ, उन्हनि जी झोपड़ीअ खे कॾहिं बि किरण न ॾिजांइ। सिज चंड वाच, नेक्स्ट आहे हिन में, सिज चंड वाच थो विझे जंहिंजे विथिन वञा। उन जी झोपड़ीअ में जेके विच विच में जेके विछोटियूं छॾियल आहिनि, जेके दरियूं आहिनि, उन्हनि मां सिज चंड निहारे रहियो आहे। तिरकियो अचनि था तिरविरा तारनि कतियुनि मंझा। तिरविरा जेके आहिनि उन्हनि जूं किरणूं जेके आहिनि सिज ऐं चंड जूं, उहे उन्हनि जे अंदरि गिड़नि थियूं ऐं तमामु सुंदर दृश्य असांखे ॾिसण में अचे थो। बुड़का कंदी बॼे हवा जंहिं ते भितियुनि मंझा। बुड़का कंदी माना तरह तरह जा आवाज़ करे उन्हनि दरियुनि मंझा हवा अंदरि घिड़ी अचे थी। उन्हनि जा आवाज़ असांजे कननि खे तमामु घणो वणनि था, तमामु घणी दिलदारी ॾियनि था। छिणकार मींहुं थो करे छुड़की छितियुनि मंझा, ऐं छितियुनि मंझा छित जेका आहे उन्हनि जी जेका आहे उहा मज़बूत कीन आहे। इन करे विच विच में जेके ॾारूं पियल आहिनि उन्हनि मां बूंद बूंद टपकी रही आहे। उहो बि हिकु तमामु सुंदर दृश्य आहे। हालांकि आहे त इहा कमी, पर कवीअ जो जेको नज़रियो ॾिसो केॾो न सुंदर आहे त
उन भॻल टुटल झोपड़ीअ में सिज चंड वाज थो विझे, तारा कतियुनि जा तिरविरा था अचनि, हवा जेका आहे उन जो सुंदर तरह सां बयानु कयो अथई। ऐं मींहुं जेको आहे उहो उन जो बि सुंदर बयानु कयल आहे। त उन्हनि जी छिट छिट जी जेका आवाज़ आहे उहा कननि खे तमामु घणी वणे थी। कुदरत संदी कमाल सिहत लाइ सूखड़ी, इहा जेका आहे इहा सिहत जे लाइ, पंहिंजी तंदुरुस्तीअ जे लाइ उहा हिकु बख़्शीश आहे, कुदरत जी हिकु ॾिनल अनमोल बख़्शीश आहे ग़रीबनि खे। इन करे उन ग़रीबनि जी झोपड़ीअ खे बिल्कुलु बि ईज़ा न अचे, बिल्कुलु बि उनखे कमज़ोर थियण न ॾिजां उन्हनि झोपड़ीअ में रहंदड़ माण्हुनि जी दिलनि खे, ऐं न ई उन झोपड़ीअ खे। अॻिते ॿुधाए थो त जंहिंमें मज़ो मचे मिठे डोडे जुअर ते, जंहिंमें जेके ग़रीब उन झोपड़ीअ में रही रहिया आहिनि उहे डोडो खाई करे, जुअर जा डोडा खाई करे, मिठे डोडा खाई करे पंहिंजो पेट पालन कनि था। सादो गुज़र विझे न तबीबनि तंवार ते, उन्हनि जो गुज़र जेको आहे सादो आहे। कल्ह बि मां तव्हांखे ॿुधायो उन्हनि जी ज़िंदगी जेका आहे सादी आहे, लेकिन वीचार जेके आहिनि उन्हनि जा ऊचा आहिनि, आलमाणा आहिनि। तबीबनि तव्हां उन्हनि खे कंहिं बि तबीब जी, कंहिं बि डॉक्टर जी ज़रूरत कीन थी पए। पोरियो विझे थो वाद वॾीरे ॼमार ते, उहो ॾींहं राति कहंदा रहंदा आहिनि, मतिलबु उन्हनि खे पोरियो कंदा रहिया आहिनि। त वॾा कान चई विया आहिनि त जेतिरो गहो ओतिरो ठहो, मतिलबु जेतिरो असां गहंदासीं, जेतिरो असां पंहिंजे शरीर जे उज़वनि खे पोरे करण ते हेराईंदासीं, ओतिरो ई असांजी ॼमार, असांजी उमिरि जेका आहे उहा वॾी थींदी। त उन ग़रीब माण्हू, तव्हां बि ॾिठा हूंदा त अमीर माण्हू जेके आहिनि वधीक ग़रीब पवंदा आहिनि, पर ग़रीब माण्हू जेके आहिनि हमेशह तंदुरुस्त रहंदा आहिनि। उन्हनि जो जेको डॉक्टर आहे उहो भॻवानु आहे, उन्हनि खे हमेशह स्वस्थ रखंदो आहे। ग़ालिब पवे न हिर्स ख़ुशीअ जे खुमार में, उहे कंहिंसां बि हिर्स, कंहिंसां बि रीस न कंदा आहिनि, हमेशह पंहिंजे ख़ुशीअ में ई मस्तु रहंदा आहिनि। बेवस जिते जलाए न चिंता जी चूचड़ी, उन्हनि खे चिंता जी चूचड़ी, चिंता जी जेका चिणग आहे कॾहिं बि उन्हनि खे सताए कीन थी। अलाह जुरे मशाल ग़रीबनि जी झूपड़ी, इन करे जेका आहे ग़रीबनि जी झूपड़ी आहे उहा कॾहिं बि न जुरे। इहा ई मुंहिंजी परमात्मा जे दर ते, ईश्वर जे दर ते आराधना आहे, प्रार्थना आहे त ग़रीबनि जी झोपड़ीअ खे को बि जोखम न अचे। उहे ग़रीब माण्हू जेके आहिनि हमेशह ख़ुशि रहनि, आबाद रहनि। उन्हनि जी जेका ग़रीबाणी झोपड़ी आहे उहा हमेशह वसियल रहे, उन्हनि जी माण्हुनि में हमेशह ख़ुशियूं रहनि। उहे हुन ग़रीबनि जी झोपड़ीअ में तमामु ख़ुशि आहिनि। ऐं पंहिंजी जेका झोपड़ी अॼु अथऊं उनखे कॾहिं बि ईज़ाउ, कॾहिं बि उन्हनि में ॾारूं न पवनि, ऐं उन्हनि जी झोपड़ी जेका आहे उहा अडोल पुख़्ती मज़बूत तरह सां बीठी रहे। त इहो ग़रीबनि जी झोपड़ी आहे। बेवस जी हिकु जेका कविता, इहा इम्पॉर्टेंट कविता आहे। जेके बि हिन कविताऊं लिखियूं आहिनि उन्हनि में ग़रीबनि जी झोपड़ी जेका आहे हिकु अहम, हिकु इम्पॉर्टेंट कविता आहे। इन जो तव्हीं अॻिते हली करे जॾहिं MA जे क्लासनि में ईंदियूं या BA में बि इन्हनि जो ज़िक्र ईंदो बेवस जो, त हीअ जेका कविता आहे हिकु तमामु इम्पॉर्टेंट कविता आहे। बेवस जी कविताउनि खे, इन खे तव्हां चङी तरह सां यादि कजो। को बि अगरि तव्हांखे पहिरां नथी अचे त बेशक तव्हां पुछी सघो थियूं। ऐं इन मां क्वेश्चन त घणो करे ईंदो ई ईंदो आहे हर साल, त इनखे तव्हां चङी तरह सां रिटन कजो, कमु चङी तरह सां यादि कजो। बसि अॻिते सुभाणे।